Welcome to Time News Studios. You are watching 2 p.m. Bulletin. मुझे घर ते जेको आया आहिनि मां इन शइ जी मज़म्मत कयां थो जेके बि आया आहिनि मां उन्हनि ते FIR कटाईंदुमि मां पिटीशनियूं दाख़िल कराईंदुमि मां छॾींदुमि कंहिंखे बि कोन बदमाशी कई अथऊं को मां दहशतगर्द या को मां चोर न आहियां SHO मरवत ते ऐं इरफान बहादुर SSP ते असां पटिशन दाख़िल कंदा तव्हांखे किथे रखियो वॾी मूंखे मलीर कैंट में रखियो अथऊं तव्हां इन दौरान किथे को तशद्दुद वग़ैरह को शहीद बाबा शहीद थी वियो सिंधी क़ौम जे करे शहीद चाचू शहीद थी वियो सिंधी क़ौम जे करे असां हे जेके दुख सहूं था पिया सिंधी क़ौम जे करे पर सिंधी क़ौम अलाए छो चुप आहे बाबा ऐं चाचा सिंध लाइ शहादत ॾिनी असां ते ॾुखियो वक़्तु आयो त सिंधी क़ौम चुप आहे हौसला बुलंद आहिनि आख़िरी पसाह ताईं सिंध जे हक़नि लाइ जंग जोटींदासीं आऊं को चोर या धाड़ेल न आहियां जो घर ते चढ़ाई करे बदमाशी कई वई जिस्कम चेयरमैन तरफ़ां SSP मलीर ऐं हद जे SHO ख़िलाफ़ केस दाख़िल कराइण जो ऐलान अदालत ॿाहिरां टाइम न्यूज़ सां ॻाल्हाईंदे सनान कुरैशी चयो त साईं GM सैयद जे अदम तशद्दुद वारी वाट ते हलूं था पोइ बि कार्रवायूं कयूं वयूं धरणे दौरान हंगामा कंदड़नि खां लातालुकीअ जो इज़हार कयो ऐं अॼु बि हमलनि जी मज़म्मत करियूं था फ़ोन करे घुरायो वञे हा तॾहिं बि पेश थिया हा घरनि ते ईअं चढ़ायूं थियूं जो ॼण दहशतगर्द हुजऊं हिरासत दौरान बदतरीन तशद्दुद कयो वियो घरनि ते चढ़ाइनि ऐं बदमाशी खे कंहिं बि सूरत में बर्दाश्त न कयो वेंदो बख्तरबंद गाॾी में वेठल सनान कुरैशी तरफ़ां वकीलनि ऐं कारकुननि सां कचहरी दौरान टहकड़ा वली जेको रिमांड वठनि था त वठनि वली जे न त जेको आहे होॾे बचा जेल ॿ ॻाल्हियूं इहे आहिनि ॿिए जेल न वेंदोमांव हुकुक जाए बाबा हुकुक जाए वाह भॼी वियो आहे दादा सिंधी वसंदनि ते कब्ज़े ख़िलाफ़ बहरिया टाउन अॻियां धरणे बाद गिरफ़्तार कयल जिस्कम चेयरमैन जिस्मानी रिमांड ते पुलिस हवाले कराची जी दहशतगर्दी तोड़ अदालत सनान कुरैशी जो 2 ॾींहंनि लाइ जिस्मानी रिमांड मंज़ूर करे वरितो ॿुधणी दौरान सनान कुरैशी अदालत आॾो चयो त हिरासत में तशद्दुद ख़िलाफ़ दाहिण बावजूदि खेसि रिमांड ते उन्हनि हवाले कयो वञे थो तशद्दुद बाबति जज जे सवाल ते सनान कुरैशी चयो त अखियूं बंदि करे तशद्दुद कयो वियो हो धरणे बाद बसिस मां लाहे गिरफ़्तार कयल 120 क़ौमी कारकुननि खे 14 ॾींहंनि जे अदालती रिमांड ते जेल हवाले कयो वियो मलीर कैंट जी पुलिस बख्तरबंद गाॾी ज़रिए जिस्कम चेयरमैन खे अदालत पहुचायो पुलिस बख्तरबंद गाॾी में ई सनान कुरैशी ऐं संदसि भाउ कौसैन कुरैशी जी मुलाक़ात कराई मुलाक़ात दौरान बख्तरबंद गाॾी जो दर बंदि कयो पियो बख्तरबंद गाॾी में सनान कुरैशी खे नंढे भाउ प्यार मंझां मिठी ॾिनी वकीलनि ऐं कारकुननि तरफ़ां सनान कुरैशी जी नारेबाज़ी सां आजियां मथसि गुल बि निछावर कया विया अदालत मां वापसी ते बख्तरबंद गाॾी में वेहण दौरान सनान कुरैशी हथ लोॾे कारकुननि खे जवाबु ॾिनो विक्ट्री जो निशान बि ठाहियो सिंधी वसंदनि ते कब्ज़े ख़िलाफ़ बहरिया टाउन अॻियां धरणे खां पोइ धरती धड़नि ख़िलाफ़ क्रैकडाउन मलीर जे गुलशन हदीद में जिस्कम चेयरमैन सनान कुरैशी ऐं शहीद बशीर कुरैशी जे घर ते हिकु भेरो ॿीहर चढ़ाई 20 खां वधीक अॻवाननि ऐं कारकुननि खे गिरफ़्तार कयो वियो शहीद बशीर कुरैशी जे पुट कौसैन कुरैशी जो चवणु आहे त अहलकारनि घर में ई संदसि नंढे भाउ सूदो ॿियनि भातियुनि ते तशद्दुद कयो हैदराबाद टंडोडियाम चंडवलायार मीरपुर ख़ास सिजावल ठठो ऐं ॿियनि शहरनि में कॉम्प्रेस कारकुननि ख़िलाफ़ बि कार्रवायूं जिस्कम STP SUP ऐं ॿियनि कॉम्प्रेस पार्टीज़ जा केतिरा ई कारकुन गिरफ़्तार जिस्कम जे सीनियर अॻवान डॉक्टर नियाज़ कालाणी जो चवणु आहे त पुलिस ऐं रेंजर्स जी कार्रवायुनि सां क़ौमी कारकुननि जा हौसला कमज़ोर नथा थी सघनि बहरिया टाउन अॻियां पुरअमन धरणे खे पुरतशद्दुद बणाइण वारा ॿुधी छॾनि त सिंध जो अवाम सुजाग थी चुको आहे JUI अॻवान राशिद महमूद सुमरो तरफ़ां कॉम्प्रेस क़यादत ऐं कारकुननि ख़िलाफ़ केसिस तोड़े गिरफ़्तारियुनि जी मुज़म्मत
बहरिया टाउन ख़िलाफ़ एहतजाज कंदड़ क़ौम परस्त क़यादत ख़िलाफ़ गडाब थाणे ते वधीक 6 केस दाख़िल FIRs जो अंगु 18 थी वियो। केस में जिस्कम चेयरमैन सनान कुरैशी, STP सरबराह डॉक्टर कादिर मक्सी, SUP सरबराह जलाल शाह, ख़ालिक जोड़ेजो समेत 500 ॼणा नामज़द, GSN महाज़ जो चेयरमैन ऐं लेखक गुल हसन कलमती हिफ़ाज़ती ज़मानत लाइ कराची जी अदालत पहुची विया। बहरिया टाउन ख़िलाफ़ एहतजाज बाद क़ौम परस्त क़यादत ख़िलाफ़ दहशतगर्दी जा केस ऐं गिरफ़्तारियुनि ख़िलाफ़ सिंध एक्शन कमेटी जे सॾ ते सॼी सिंध में एहतजाजी मुज़ाहिरा। कराची, मलीर, हैदराबाद, टंडोलियाम, मीरपुर ख़ास, उमरकोट, ठट्ठो, सिजावल, बदीन, लाड़काणो, खैरपुर, नवाबशाह, मोरो, नौशेरो फ़िरोज़, सखर, शिकारपुर, दादू, कंदकोट कशमोर, घोटकी, मीरपुर माथेलो ऐं ॿियनि शहरनि में एहतजाज। सनान कुरैशी समेत ॿियनि क़ौमी कारकुननि खे बिना देर आज़ाद करण ऐं क़ौम परस्त क़यादत ख़िलाफ़ दाख़िल केस ख़त्म करण जो मुतालबो। सिंध जो वॾो वज़ीर मुराद अली शाह 3 ॾींहनि जे निजी दौरे ते अमरीका रवानो थी वियो। तर्जुमान मूजिबि मुराद अली शाह निजी दौरे ते अमरीका वियो आहे, जेको आचर जी राति जो वापसि कराची पहुचंदो। सिंध जी दिलि कराची सूदो ॿियनि शहरनि में जारी बदतरीन लोड शेडिंग ते नेपरा जागी पई। सिंध सूदो ॿियनि सूबनि में बिजली जी बंदिश जो नोटिस। नेपरा के इलेक्ट्रिक सूदो बिजली जी विर्छ कंदड़ कंपनीज़ खां वज़ाहत तलब करे वरिती। जारी थियल बयान में नेपरा जो चवणु आहे त बिजली जी विर्छ कंदड़ कंपनीज़ बिना के रंडक जे बिजली फ़राहम करण जूं पाबंद आहिनि। के इलेक्ट्रिक जे सरबराह सूदो समूरनि डिस्कोस खे जुमे ते तलब कयो वियो। बिजली जी बंदिश ऐं अण ऐलाने लोड शेडिंग ते वज़ाहत करण जी हिदायत। पीपल्स पार्टी हाणे PTM जो हिस्सो नाहे। मुंहिंजे ख़्याल में PP जे मुआमरे ते हाणे वधीक डिस्कशन न थियणु घुरिजे। नवाज़ लीग जी मरकज़ी नायब सदर मरियम नवाज़ जो चवणु आहे त PTM में के बि इख़्तिलाफ़ न आहिनि। इत्तेहाद में शामिल पार्टीज़ जो नज़रियो हिकु ई आहे, जेको नवाज़ शरीफ़ जो मौक़िफ़ आहे। PTM जी पार्टीज़ जो इहो ई मौक़िफ़ आहे। मुल्क में इदारनि खे सियासी इंतकाम लाइ इस्तेमालु कयो वञे थो। बशीर मेमण जो बयानु शाहिदी तौरु मौजूदु आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट में पेशी दौरान मीडिया सां ॻाल्हाईंदे मरियम नवाज़ चयो त आलमी मीडिया ते पतो पियो त हुकूमत फ़ज़ाई अड्डा अमरीका खे ॾेई छॾिया आहिनि। पंजाबी मुल्क में सभ खां वधीक ॻाल्हाई वेंदड़ ॿोली करार। शुमारियात खाते मुल्क में ॻाल्हायूं वेंदड़ ॿोलियुनि जी फ़हरिस्त में सिंधी खे 3 नंबर ते आणे छॾियो। पश्तो 2 ऐं उर्दू 4थे नंबर ते करार। शुमारियात खाते तरफ़ां 2017 में थियल आदमशुमारी जा ॿोलीअ वारा अंग अखर जारी। मुल्क जी कुल आबादी जी 37.78% पंजाबी ॿोली ॻाल्हाईंदड़ आबादी आहे। शुमारियात खाते दावा कई त मुल्क में 14.57% माण्हू सिंधी ॿोली ॻाल्हाइनि था। अंगनि अखरनि में उर्दू ॻाल्हाईंदड़नि जो तादादु 12.19%, पश्तो ॻाल्हाईंदड़ 18.24% ऐं बलोची ॻाल्हाईंदड़नि जो अंगु 3.02% करार। शुमारियात खाते जो चवणु आहे त सिंध सूबे जी कुल आबादी में 16.60% सिंधी ॻाल्हाई वञे थी। मुल्क में सिराइकी ॻाल्हाईंदड़नि जो अंगु 12.19%, हिंदको 2.44% ऐं ब्रोही ॿोली 1.24% ॻाल्हाई वेंदड़ ॿोली आहे। आमदनी खां वधीक असासा केस में PPMNA ख़ुर्शीद शाह जे पुटु फ़रूख़ शाह हिफ़ाज़ती ज़मानत वारी दरख़्वास्त वापसि वठी छॾी। सुप्रीम कोर्ट तरफ़ां फ़रूख़ शाह खे 3 ॾींहनि अंदरि एहतसाब अदालत आरो पेश थियण जो हुकुम। NHA में करप्शन जो बाज़ार गरम आहे। अथॉरिटी कंहिं बि रोड ते मयारी कमु न पई करे। NHA जी कोताही सबबि रस्तनि ते माण्हू मरी रहिया आहिनि। NHA जे हथनि ते हादसनि में फ़ौत थियलनि जो रतु लॻल आहे।
सुप्रीम कोर्ट बलूचिस्तान जे रोड्स ऐं हाईवेज़ जी ज़बून हालीअ बाबति NHA जी रिपोर्ट रद्द करे छॾी। NHA जी कारकर्दगीअ ते सख़्त कावड़ जो इज़हार। चीफ जस्टिस गुलज़ार अहमद रिमार्क्स ॾींदे चयो त NHA करप्ट इदारो बणिजी चुको आहे। हाईवेज़ जी लीज़ ज़मीन ते पेट्रोल पंप्स, होटल ऐं दुकान ठाहिया विया, पर हाईवेज़ जे भरपासे में वण न लॻाया विया। NHA खे एतिरो पैसो मिले थो, ख़बर नाहे त कंहिंजे खीसे में वञे थो। अदालत ॿुधणी अञातल मुदे ताईं मुलतवी करे छॾी। तू अगर वापस जाना चाहती है, ये तेरे वालिदैन हैं, ये तुझे लेने के लिए आए हैं। अगर तू वापस जाना चाहती है तो हमारी तरफ से कोई एतराज़ नहीं। अगर तू नहीं जाना चाहती तो तुझे ज़बरदस्ती कोई नहीं लेके आएगा। फैसला तेरे ऊपर है। ये परेशानी छोड़ी भली बात है, परेशानी छोड़ी बस दिल नथी मने इन करे वापसी पिया वञूं, न कोई ज़बरदस्ती न आहे। ये सभिनी इन्हनि जे परिवार खे जॾहिं असां घुरायोसीं, इन जे वालिदैन खे, छोकिरे जे वालिदैन छोकिरे सां मुलाक़ातूं कयूं, छोकिरी वारनि सां मुलाक़ातूं कयूं। जॾहिं हिननि जूं पाण में मुलाक़ातूं थियूं काफ़ी देर ताईं, आख़िर में हिननि इहो फ़ैसिलो कयो त असां वापसि वञणु चाहियूं था पिया। दीन में कंहिं क़िस्म जी को ज़बरदस्ती कोन्हे। अगरि को क़बूल करणु चाहे थो पियो त वेलकम। त मां त हिन जे ॿियनि बिरादरी वारनि खे बि चयो जेका हिते वफ़द जी सूरत में आया मिलनि, मां चयो जेकॾहिं तव्हां ख़ुशी सां इस्लाम क़बूल कयो त तव्हांखे इस्लाम जी दावत आहे। डहरकी में शादी लाइ मज़हब मटाइण लाइ भिरचूंडी शरीफ़ पहुतल हिंदू जोड़ो वालिदैन जी मिंथुनि बाद वापसि रवानो। नौजवान सरोप कुमार मेंगवाड़ ऐं किरण मेंगवाड़ भिरचूंडी पीर मियां मिठो जे नाठी मियां जावेद वटि पहुता। नारी ऐं नौजवान जा वालिदैन बि भिरचूंडी शरीफ़ पहुची विया। एलाज़न ऐं मिंथुनि बाद जोड़ो वापसि रवानो। जोड़े जो चवणु आहे त मज़हब तब्दील करण लाइ आया हुआसीं, वालिदैन जे अचण ते वापसि वञी रहिया आहियूं। मियां मिठू जे नाठी मियां जावेद जो चवणु आहे त इस्लाम में ज़ोर ज़बरदस्ती नाहे। जोड़ो रज़ा ख़ुशी सां आयो ऐं पंहिंजी मर्ज़ीअ सां वापसि हलियो। कैनेडा में दहशतगर्द हथां क़त्ल थियल पाकिस्तानी कुटुंब वारे वाक़े ख़िलाफ़ ऑन्टेरियो में हज़ारे माण्हुनि जो ताज़ियती इज्तिमा। मस्जिद ॿाहिरां ताज़ियती तक़रीब में वज़ीर आज़म जस्टिन ट्रूडो जी बि शिरकत। कैनेडियन वज़ीर आज़म जो चवणु आहे त इस्लामोफोबिया ऐं नस्ली तासुब हिकु हक़ीक़त आहे। इंतिहा पसंदनि खे पाणा ख़तमु कंदासीं। खाबी धुर जे इंतिहा पसंद ग्रुप्स खे दहशतगर्दनि जी फ़हरिस्त में शामिल कयो वियो हो। मुस्लिम कम्यूनिटी अकेली नाहे, कैनेडा जो अवाम साणनि गॾु आहे। पाकिस्तान में कोरोना वैक्सीन जा 1 करोड़ डोज़ लॻी विया। नेशनल कमांड एंड ऑपरेशन सेंटर जे सरबराह वफ़ाक़ी वज़ीर असद उमर जो चवणु आहे त ख़तरो अञा टरियो नाहे। कोरोना जी टीं लहर खे मुंहुं ॾियण लाइ जेके क़दम खयां उन्हनि जो मुस्बत नतीजो साम्हूं आयो। डिसेंबर ताईं 7 करोड़ शहरनि खे वैक्सीन लॻाइण जो हदफ़ आहे। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में फायरिंग जे वाक़िअनि दौरान पुलिस अहलकार समेत 2 ॼणा मारिजी विया। हिकु नीगर जो तशद्दुद थियल लाश गटर नाले मां मिलियो। मीरपुर ख़ास में चाहींदड़ नारी सां मिलण वियल पुलिस अहलकार ज़ुल्फ़िकार सूमरो गोलियूं हणी क़त्ल। पुलिस मूजिबि अहलकार ज़ुल्फ़िकार ड्यूटी ते मौजूदु हो। फ़ोन अचण बाद घर रवानो थियो। कुझु देर बाद सांगर रोड तां संदसि गोलियूं लॻल लाश मिलियो। पुलिस मुबैना चाहींदड़ नारी खे हिरासत में वठी छॾियो। जैकबाद में जखराणी बिरादरी जी बिंदुरनि में पुराणी तकरार तां नौजवान असगर जखराणी मारिजी वियो। रतो देरो जे नादिर शाह कॉलोनी में नींगर जो गटर नाले मां तशद्दुद थियल लाश मिलियो। नींगर जी मोटणपुर वासी 14 वरनि जे कश्मीर लाशारी तौरु सुञाणप। लाश इस्पताल मुंतक़िल। मक़तूल जे वारसनि जो चवणु आहे त नींगर गुज़िरियल ॾींहुं घरां निकितो वापसि न आयो। अॼु संदसि लाश मिलियो आहे। डहरकी ट्रेन हादसे में फौत थियल वधीक 7 मुसाफ़िरनि जी सुञाणप थी वई। रहीम यार ख़ान इस्पताल में सुञाणप बाद फौतिन जा मड़ वारसनि हवाले। फौतिन जो वास्तो पंजाब सां आहे। 3 मुसाफ़िरनि जा लाश अञा ताईं इस्पताल में पियल। 28 ज़ख़्मियुनि जो इलाज जारी। गुड्डू भरिसां रावलपिंडी खां कराची वेंदड़ ख़ैबर मेल एक्सप्रेस वॾे हादसे खां बची वई। रेलवे इख़्तियारनि मूजिबि गुड्डू रेलवे स्टेशन वटि ख़ैबर मेल जा 2 फीथा पटड़ी तां लही विया। ख़ुशकिस्मती सां को जानी नुक़सान न थियो। रेलवे इख़्तियारनि हैदराबाद ऐं कोटड़ी वटि रेल गाॾियुनि खे रोके छॾियो।
उमरकोट जिले के कुनरी में 4 ॾींहं अॻु मुबैना तौर अगवा थियल हिंदू नींगरी अनिका मिंगवार जे वारसनि जो धरणो वालदेन बेहोश। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त 4 ॾींहं अॻु मेमण कुनरी मां जवाबदार न्याणी खे अगवा करे विया। खेस अञा ताईं बाज़ियाब नाहे करायो वियो। पीपी अॻवाण राहुल जीवण ऐं SHO मुज़ाहिरीन वटि पहुची धरणो ख़त्म करायो। ऐं पाकिस्तान सुपर लीग जो रहियल मैचेस अॼु खां अबूधाबी में शुरू थी रहियूं आहिनि। पहिरियों दंगल लाहौर कलंदर्स ऐं इस्लामाबाद यूनाइटेड में थींदो। ॿिन्ही टीमुनि 4-4 मैचेस खेॾियूं, 6 पॉइंट्स हासिल कया। बहितर रन रेट सबबि इस्लामाबाद यूनाइटेड 3 नंबर ते ऐं लाहौर कलंदर 4थे नंबर ते आहे। अस्सलामुअलैकुम। टाइम न्यूज़ सगत बाहिया हमीर शेख हेडलाइंस ज़बानी थियूं तफ़सीली ख़बरूं ने ब्रेक।